कैसन जमाने के हमारे गुरु जी का राम दोस्त कि जमाने की दीवार सदा टूटती है मोहब्बत के मदहोश पानी के आगे। जवानी न होती है बस में किसी के खुदा भी झुका है जवानी के आगे। पति प्रदेश में दुल्हन घरे करस किए राजा कब देखा पति पत्नी का भाव कब आई बहन टाइम आई कल तो सुना है वो परेशानी बा कवन परेशानी बा काकर सिवान तो जैसे हम के बलिया में गाजीपुर में सिवान में जा तो दियारा में जाते काकर एगो ककरी होले जो काट के नमक से खाए जला पतिल की एगो काकर होला ना पता सुमन खइले बड़ू कि ना खइले बड़ू काकर होला काकर कवन फू जवन पक के फाट जाला वाह वाह ओके वो नमक से ना खाए जाला ओके सुमन ओके गुड़ से खाए जाला हम बचपन में खइले दुल्हन का सुना कर जैसन दिया के कर जैसन ते हमोरी तो सकर जाई राजा तो सकर जाई राजा कैसे अरे देहिया करे देहिया करे सोरे राजा जोर गला कहला अरे देहिया करे सोरे राजा है जोर डाला बुद्धि पर अब मनवा करे फाड़ के हम चढ़ जाए अरे जहिया से गया परदेश
बहादुर विजय यादव थाना सारनाथ। 500 रुपए का पुरस्कार हमारे उमेश भैया विजय भैया के जब पुरस्कार आ गए को पूर्वी ले ला तनी 2 लाइन अगर आनंद ला जैसे दाल में बिना नमक का दाल अलोनी होले वही तरह बिना पूर्वी का संगीत अलोनी है। हनुमान पट्टा का लिखल गीत बा साफ बा गंदगी ना बा एकदम ना। दोनों पति पत्नी एक जगह हुवन में कवन कहे के बात बा जहाँ कृष्ण वहीं राधा जहाँ शिव वहीं शिवा जहाँ विष्णु वहीं लक्ष्मी जहाँ ब्रह्मा वहीं सरस्वती जहाँ पति वहीं पत्नी ये सृष्टि है। हनुमान पट्टा का लिखल गीत बा दोनों प्राणी एक जगह हुआ मेहरारू उठ गई जाग गई रात हर और कलश तक घर में खाली लाइट जरत बा झिनी झिनी मरद सुतले बा छाती बा हाथ रख रहलस कहलस अरे माई अरे माई कर जबी चेरा